तो नीनिम ख़ेख़ेल, ख़ेख़ेल एकदा हेको, इदी को मला, और बीड़ी बीनको, एकसा बीनको। चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, आल ख़द्दर और आलरिन हूँ। ने कमचस, ने कमचस, ने कमचस, जोर से बआ, ने धर्मेस, ने धर्मेस नू नाम एन्दरा बअदत? चाला आयो। धर्मेस दिम चाला आयो, चाला आयो दिम धर्मेस। दगा ताली खड़का। मतलब ओन्टा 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 जियन ओक्तानर इन्ना। ताकि नीन लेला जवाब चिआ ओंगोर कि हम लोग यहाँ पर पूजा करते हैं तो किसका पूजा करते हैं? धर्मेस का। किसका करते हैं? चाला माँ का। किसका करते हैं हम लोग? सरना माँ का। सरना मतलब नम्है जो पूर्वजर रहचर, आर सरना एन्देर कमचर कि हे आदिवासियों, हे आदिवासियों के एक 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 बच्चे से लेकर बुजुर्ग सारे लोग 6 दिन लगातार काम नना और उन्दुल एन्देर नना रई, अरे सुनना रई। उन्दुल एकसन बरना रई, धर्मेस गुसन। एकसन बरना रई, धर्मेस गुसन। ने ने बरदर उन्दुल धर्मेस गुसन? देखा जो बात हो। लगे बहुत बढ़िया। ताली खड़का चिआ। तो धर्मेस ने एकदम समझ कर मला। ए भैया, समझला ना? हाँ, तेंगा तो, नहीं तेंगा तो मैं ऑटो माइक चिच्चा साहब, ऑटो माइक चिच्चा। हेलो। धर्मेस ने हेको, तेंगा तो भैया। भाई रो मैं तेंगा। हाँ। धर्मेस नम्है चाला आयो दिम धर्मेस हिके और चाला आयो दिम धर्मेस और धर्मेस दिम चाला आयो हिके। हाँ, तो ताली मन में। समझ कर मला? तो धर्मेस एन्देर नंजका रअस, हुरमी चीजन कमचका रअस। धर्मेस हुरमी चीजन कमचका रअस, देवी और देवता, भूत और प्रेत। नाम इसन फसर कादत, इसन फसर कादत, इन्ना तो मला पहले तिम नाम एन्देर फसर कादत, नादन बंगाल ता तुन्दरार, असम ता तुन्दरार, और आ पोसना गे लग्गियर केरा। तो अइय्या हूँ ताकत रई, एन्देर रई अइय्या, एन्देर रई ताकत रई। एका अइय्या ताकत रई, नाद नू हूँ ताकत रई, भूत नू हूँ रई। और जो अत्रा इत्रा जो पोसालियर ओन्द्रा ओन्द्रा, आर एन्देर गे पोसालियर, एन्देर गे पोसालियर कि नेकान दुख चिओन बअर की, या एंग्है ढेर बग्गे धन संपत्ति बरओ बअर की मनालियर मला। चल मनालियर। के और कुछ कारण रहचा, और भी कारण रहचा। तो भूत एन्दरा हिको, अख़ोर, अख़ा चाहदर नीम। भूत और प्रेत। इन इस्ते के शुरुआत रनो, थोड़ा ओंगो चोआ कला नीम, नीम कड़दका तो अपना, ओंगो चोआ। और तो भूत, भूत एन्दरा हिको, तेंगा अख़ोर, भूत मतलब शैतान मतलब नाद, भूत और प्रेत, जो समझरा। इन्ना समझाना की जरूरत नहीं, नम्है आलर ओन्टा ओन्टा इय्यम नाम एकदम पूरा दिमाग नू ओक्का खचकादत कि भूत और प्रेत एन्दरा हिको। भूत मतलब, भूत मतलब जब आलर खेअनर, आलर जब खेअनर तो आर गही अचानक कोई मृत्यु मनी काली या अरखी ओनर की खेअनर। रअनर अरखी ओनर की जल्दी खेअनर कानर, तो आर एन्देर गही, आर गही आत्मा एन्देर मनी, एन्देर मनी, जोर से बआ, एन्देर मनी, भटकरी। एन्देर मनी, एन्देर मनी, भटकरी। एन्देर गे भटकरी, एन्देर गे कि ये समझरा मइय्याँ ने, फसर फुसरा क्या ना, हाँ, समझरा ऐसा। तो आत्मा रई, ई आत्मा मल खेई। एन्देर ननी, ये आत्मा कभी भी मरता नहीं है। क्या करता है आत्मा? आत्मा मल खेई। आत्मा एकसन रई, एंग्है भितरे रई। एकसन रई मइय्याँ, एकसन रई, एंग्है भितरे रई। एकसन रई, भितरे रई। तो मैं एक आत्मा हूँ। बा तो, मैं एक पवित्र आत्मा हूँ। मैं एक पवित्र आत्मा। ई आत्मा मान थी, निंग्है शरीर खेओ। तुम्हारा और हमारा शरीर आज दिन प्रतिदिन रोज मर रहा है। मतलब छन छन, छन छन, छन छन, एक एक मिनट, एक एक घड़ी हम लोग रोज मरते जा रहे हैं। जिस दिन से शुरुआत हुआ, उसी दिन से हम लोग बिछड़ते हुए जा रहे हैं। तो हमारी जो आत्मा है, हमारे आत्मा है, वो आत्मा क्या होता है? मरता नहीं है। समझ रहा है? एन्देर मने नम्है आत्मा मान खी। तो ने ने अख़दर इदिन मान खी अदिन, ख़ेक्खा चोदा तो? हाँ, देखे, ख़ेक्खा चोदा। बलदर आ तो कोई बात मला। ताकि ताली खड़काऊंगा, और। तो मैं एक आत्मा हूँ, बा, मैं आत्मा हूँ। नम्है आत्मा की जो धर्मेस, धर्मेस हुरमी अड्डन रअस। धर्मेस एन्देर रअस, हुरमी अड्डन रअस और आस रअर की नम्है मइय्याँ हूँ भितरे कोरचका रअस। एन्देर नंजका रअस, कोरचका रअस। आस गही जो रूप रई, आ रूप एकासे रई, नाम धर्मेस ने बेद्ददत। आ नन्ना नन्ना जातियर कुछ कुछ अलग अलग, अलग अलग कमनर और तेंगनर नाम, जैसे चाला आयो गे कमदत, शक्ति खुटा गे कमदत, से लेखा दूसरा दूसरा जो धर्म मनुर और दूसरा दूसरा लेखा तेंगनर। तो धर्मेस एकासे रअस, एकासे रअस। धर्मेस एकासे रअस, सुन्न रअस। एकासे रअस, धर्मेस गही आकार एकासे रई, सुन्न रई। ख़ेक्खन कमआ एन्ने, धर्मेस एकासे रअस, सुन्न रअस। आस गही कोई आकार मल्ला। इद समझरआ इसन। इद बहुत कोहा आध्यात्मिक चीज को। नाम इदिन समझरआ हेलरो तो नम्है समाज समझरआ हेलरो। नम्है समाज एकता मना हेलरो। नम्है समाज नू प्यार बरआ हेलरो। नम्है समाज नू टूटी फूटी मना लगदत आद हुरमी समझरआ हेलरो। धर्मेस एकासे रअस, सुन्न। एकासे रअस, सुन्न रअस। तो धर्मेस सुन्न रअर की नम्है आत्मा गही रूप नू अंदर उक्का रअस। ख़ेक्खन लबका अपन, ये लबका तो छाती नू। और हे धर्मेस, हे धर्मेस, हे धर्मेस, हे चाला आयो, नीन एंग्है जिया नू, काया नू हूँ रअदय। से ले इन्ना एन अख़आ लगदन कि एन आत्मा गही रूप नू, आत्मा गही रूप नू नीन एंग्है, नीन एंग्है मइय्याँ, एंग्है भितरे रअदय। हे धर्मेस, जय धर्मेस, हे धर्मेस, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो। नीनिम, नीनिम एंग्है भितरे भी रअदय। से ले एंग्है शरीरन सबसे पहले एन सेवा ननोन। एन्देर बाचकन, सबसे पहले नम्है जो धर्मेस गही अंश एका अइय्या रई, शरीर नू। एका अइय्या रई भैया, कहाँ है? शरीर में। कहाँ है? शरीर, मेरे अंदर में, शरीर में है। धर्मेस कहाँ है? शरीर में है। और वही धर्मेस के द्वारा ही, धर्मेस के द्वारा हो रहा है, उसी के द्वारा क्या हो रहा है? देखने की शक्ति हो रहा है। आस गही शक्ति तुरु, जो आत्मा गही शक्ति रई मला, अइय्यन तिम एरना गही शक्ति ख़क्खरा लगी। देखे, जय धर्मेस, जय धर्मेस। तो एकसन ती एरना गही शक्ति ख़क्खरा लगी, आत्मन ती। एकसन ती, एकसन ती, आत्मन ती। और कछनखरना गही शक्ति एकसन ती उरखा लगी रई, आत्मन ती। और एकना गही शक्ति एकसन ती उरखा लगी रई, आत्मन ती।